आज 2021 दिन के हो गए। 21 दिन पहले 2020 बीत गईल। बहुत उठा पटक 2020 में रहल है। आई देखी हम भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह सिवानी गईल 20 एक कविता के मिथिला बा एगो भोजपुरी कविता पाठ करे जा रहल बनी कि गईल 20 तो का भइल दे गईल बा। गईल 20 तो का भइल दे गईल बा, धरा के गईल ऊ धरोहर अमर बा। गईल 20 तो का भइल दे गईल बा, धरा के गईल ऊ धरोहर अमर बा। आ सनातन के झंडा फहरल अवध में, कि सनातन के झंडा फहरल अवध में, हटल 370 के बाजा बजल बा। आ राफेल आइल तो स्वागत भइल खूब, कि राफेल आइल तो स्वागत भइल खूब। दुश्मन की छाती पर खूंटा गड़ल बा, आ फेफरी परल ओठ पर बावे ओकरा। आ फेफरी परल बावे ओठ पर ओकरा, जे भारत से आरत होके अड़ बजल बा। बहुत लोग बा बीख में विष मादल, कि बहुत लोग बा बीख में विष मादल, ओहू का चीते पर बीसे चढ़ल बा। भले जेठ बावे 21 तो कहा, कि भले जेठ बावे 21 तो कहा, आँखी में सबका बीसे गड़ल बा। अब बहुत दिन के ओर ऐठन ओराइल। बहुत पुरान झगड़ा भी जौन बात बीच निपटा के चल गई हमने के बीच से, कि बहुत दिन के ओर ऐठन ओराइल। बहुत दिन के ओर ऐठन ओराइल, कठिन कोड़ काई हटौले बबी से। बहुत दिन के ओर ऐठन ओराइल, कठिन कोड़ काई हटौले बबी से। बोलल 3 बेर जे तिलाकल तलाकल, कि बोलल 3 बेर जे तिलाकल तलाकल, तमाचा ओहू पर चलौले बा 20 से। कोरोना चलल है बहुत चाल दुल्की, कोरोनो चलल है बहुत चाल दुल्की, ओहू के मोरंडा बनौले बा 20 से। कइले बा घायल कायल हो जाई। अब टीका भी आ गए, देश में लागत भी बा, विदेशों में सप्लाई होखे लागल कोरोना के टीका। कइले बा घायल कायल हो जाई। अब टीका बा टोटम सिखौले बा 20 से। उपजल महामंत्र बन के जपा दहल कोरोना। सचहू अपना बस में तो सबके कहिए दिल रहल कि उपजल महामंत्र बन के जपा दहलस। रटो मन कोरोना, जपो मन कोरोना, भजो मन कोरोना, इहो कंठमाला बनौले बा 20 से। खीसा हवे कि उ तो 20 हूँ। काला देहात में खीसा जीजा रे उ तो 20 बाणे, बहुत 20 बाणे। खीसा हवे कि उ तो 20 हुए, 20 हवे 20 पहले ही के 20 से। आ भरिखम भिखारी रहल सबका पर भारी बन के। छोट से छोट, बड़ से बड़, सबका के अपना बस में ही कोरोना कैले रहल। भरिखम भिखारी रहल सबका पर भारी बन के। दैगनों के देखो दूर दूरौले बा 20 से। बनल अपना रक्षा के औजार 20 में, कि बनल अपना रक्षा के औजार 20 में। दुनिया के अंगूठा देखौले बा 20 से। बुझौले बा बहुते, बुझो के तब नु आदमी के जिए के ढंग, रहे के ढंग तो सिखौले ही बा। बुझौले बा बहुते, बुझो के तब नु ककारा के कौआ चिन्हौले बा 20 से। हई का कहीं का रहे के बा कैसे, हई का कहीं का रहे के बा कैसे। लकमलुर सिवानी बतौले बा 20 से। भुलाइल रहल ह कहल इलू इलू, भुलाइल रहल ह कहल इलू इलू। लचारी में गुलर खियौले बा 20 से। लचारी में गुलर खियौले बा 20 से। लचारी में गुलर खियौले बा 20 से। लचारी में गुलर खियौले बा 20 से।